संगवारी हो, आज मैं पहुंच गया हूं मुंगेली जिला के मुंगेली विकासखंड के अंतर्गत आने वाला आगर नदी किनारे बसे बहुत सुंदर गांव जमहा। अउ आज के मोर संगवारी जयचंद सोनवानी, जेन पूरा जमहा गांव घुमात हे, त संगवारी हो, सुग्घर मोर संग में बने रहा अउ जमहा गांव के दर्शन करव। का नाम हे भाई आप मन के? मोर नाम जयचंद सोनवानी। जय सतनाम भाई। जय सतनाम। सब बने बने? सब बने बने। पढ़ाई कहाँ तक करे हे? एमए फाइनल करे। हाँ, का पढ़ाई कहाँ करे पूरा फाइनल ला? मैं मुंगेली में करे हूँ। मुंगेली में करे हे? हाँ, एसएनजी कॉलेज। अच्छा, जेन आप मन के गाँव हे, गाँव का नाम हे? जमहा। अउ कौन सा जिला में आथे? मुंगेली जिला। मुंगेली जिला में? हाँ। अउ विकासखंड? मुंगेली ही आथे। अच्छा, मुंगेली में ही आथे। हाँ। त आज तोर गाँव घुमाबे जमहा? हाँ, घुमाहूँ जमहा। हाँ। हाँ। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन ला जमहा गांव घुमावत हंव, त संगवारी हो, सुग्घर मोर संग म बने रहव। सड़क ह मुंगेली ले पथरिया जाथे, अउ एही रद्दा म जमहा गांव बसे संगवारी हो, अउ जमहा गांव म बहुत सुंदर प्रवेश द्वार घलो बने हे। प्रवेश द्वार के बारे म बहुत सुंदर जानकारी ले लेथन जयचंद भाई मेर। संगवारी हो, सुग्घर वीडियो ला देखत रहव जमहा गांव के। जेन आप मन के गांव म प्रवेश द्वार बने, कतेक पुराने हे? 3 साल। 3 साल होय बने? हाँ। त गांव भर के मिल के बनवाए कि सरकारी संस्था वाले बनवाए? सरकारी संस्था से बने। हाँ, सरकार तरफ से बने हे कि? हाँ, सरपंच बनवाए। सरपंच ह बनवाए भैया? नितेश भारद्वाज। हाँ, 3 साल होय कि बने? हाँ। हाँ, बढ़िया भैया, एक नंबर के प्रवेश द्वार हे। का नाम हे भैया आप मन के? राजेश सोनवानी। हाँ, जय सतनाम भैया। जय सतनाम। सब बने बने? बने बने। अउ का बूता करथस? भाई, ये गाँव में काम बूता करथंव। का काम करथस गाँव में? अरविंद सोनी के मा। हाँ, हाँ। टाइल्स पत्थर लगाए जाथे। टाइल्स पत्थर लगाए जाथे। हाँ। त का का टाइल्स लगाथस? बस मार्बल, बड़े वाले, छोटे वाला। अउ विट्रीफाइड? नहीं लगावंव। ग्लेज टाइल्स? नहीं। Checker tiles? हाँ। ये वाला नहीं लगाए, खाली बड़े बड़े पत्थर भर लगाथस। हाँ, अब मोल्डिंग करे आ जात भैया। आ जाथे। का नाम हे भैया आप मन के? मोर दुर्गा प्रसाद अंचल। हाँ, अउ लइका मन के झन हे? मोर पाँच झन हे। का का नाम हे? एक झन के सूरज, एक झन के पिंटू। हाँ। अब लड़की मन का कहाँ हो ये? अउ हाँ, तब का बूता करथस? मैं खेती किसानी करथंव। त धान लगाए हस? हाँ। का धान हे? महमाया। महमाया धान हे? हाँ। होगे लुए के लइक? हाँ, दीपावली में हो जाही लुए के लइक। दिवाली के बाद आ जाही कहिथे। हाँ। अउ का का लगाए हस? फल्ली लगाए रहे, मतलब फल्ली खोदाई हो गे, हाँ। राहेर भी हे। हाँ। हाँ। त जैसे फल्ली खोदाई करे के बाद, सकेले बटोरे के बाद कहाँ जाथा बेचे बर? मुंगेली में। मुंगेली में? हाँ, मंडी में थोक के थोक बेचथा? हाँ, मंडी में। हाँ, हाँ। का नाम हे भैया आप मन के? राजकुमार सतनामी। सतनाम भैया। सतनाम। सब बने बने? हाँ। का साग खाए हे? करेला। करेला के साग खाए हे? हाँ। अउ लइका मन के झन हे? नहीं हे। नहीं हे? अउ का बूता करथे? ठलहा, खेती किसानी। अउ का धान लगाए हे? सरना। सरना? हाँ। अउ लुए के लइक होगे? अभी नहीं होय लुए के लइक, तिहार के बाद होही। अच्छा, तिहार के बाद होही। हाँ। अउ इहाँ घूमे गे रहे गिरौदपुरी? गे रहेन। त का का दर्शन करी वहाँ ला? छाता पहाड़, हाँ। पचकुंडी, हाँ। अमृत कुंड, चरण कुंड, हाँ। कुतुब मीनार, सिवचा, जैतखाम। पूरा घूम के आएन कहिथे। हाँ। दर्शन करके? हाँ। हाँ। मन देख सकत ह संगवारी भाई हो, स्कूल के सामने म बहुत बड़े मैदान घलो नजर आवत हे। बीच मैदान बहुत सुंदर मंदिर घलो बने हे। स्कूल के तीर म बहुत बड़का पानी टंकी दिखत, सुग्घर नवा नवा दिखत हे। पानी टंकी बढ़िया ले पाइप पोताय हे। राजकीय प्राथमिक शाला जमहा लिखाय हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लहू, जेकर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक पहुंच जाही। हाँ भैया। जेन आप मन के गांव में स्कूल हे, कहाँ से कहाँ तक हे जमहा के स्कूल हे? पहली से आठवीं तक हे। पहली से लेके आठवीं तक हे? हाँ। अउ आठवीं पढ़े के बाद लइकन कहाँ जाथे पढ़े? नवा गांव चीनू। त के किलोमीटर इहाँ ले? 3 किलोमीटर। 3 किलोमीटर हे? हाँ। ते स्कूल के बजे खुलथे बिहनिया? 10 बजे। अउ छुट्टी के बजे होथे लइकन के? 4 बजे। 4 बजे के थे। हाँ। अउ खाना पीना भी मिलथे का लइका मन ला? मिलथे, मस्त मिलथे। हाँ। हाँ। भैया, लइका मन ह स्कूल ले पढ़ के आथे संगवारी हो, लइका मन थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम हे गुड्डू आप मन के? मोर नाम यशवंत सोनवानी हे। हाँ। अउ मैं ह अभी जिला स्तरीय प्रतियोगिता होय रहिस हे, तेन म प्रथम इनाम पाए हंव। अउ हाँ। मैं ह अभी राज्य स्तरीय म पंथी डांस करे ल जाहूँ। हाँ, त कहाँ जाबे? पंथी डांस रायपुर में। रायपुर में? हाँ। त कतेक झन जाहू, ग्रुप में जाहू? हमन ह ग्रुप में जाबो, हाँ। चार झन। हाँ। उहाँ पंथी परफॉर्मेंस करबो। हाँ। अउ हमर पंथी नाच ला अगर सरकार ह अच्छा पसंद करही, हाँ। त हमला फर्स्ट इनाम भी दे सकत हे। हाँ। का नाम हे गुड्डू आप मन के? रंजीत गर्ग। अउ कतका पढ़थस जी? 11वीं। 11वीं पढ़थस? हाँ। हाँ, अउ कहाँ जाथस पढ़े बर? नवा गांव स्कूल। नवागढ़ स्कूल? नवागांव। नवागांव। हाँ। त कतका दूर हे यहाँ ले? यहाँ ले 2 किलोमीटर। 2 किलोमीटर। त साइकिल में जाथस कि पैदल दउआ? साइकिल में। साइकिल में जाथस? हाँ। अउ बड़े का बनबे जी, पूरा पढ़ाई करे के बाद? पुलिस। पुलिस बनबे? हाँ। हाँ। का नाम हे गुड्डू आप मन के? सतीश सोनवानी। हाँ, अउ का काम करथस? हमन धंधा वाला, रोजी। अउ पढ़ाई भी करथस? हाँ। कतका पढ़त हस? हमन 10वीं। 10वीं पढ़त हस? हाँ। गाँव में बाहर जाथस, दूसर गाँव? दूसर गाँव। दूसर गाँव। पैदल जाथस कि साइकिल में दउआ? साइकिल में। अउ पढ़ाई के अलावा कुछ काम करथस? हाँ, धंधा पानी करथस। हाँ, चलो ठीक हे। धमहा गांव म किसान परिवार जादा निवास करथे। बहुत झन संगवारी भाई मन 12 महीना खेती काम घलो करथे। बहुत झन मुंगेली घलो जाथे काम बूता करे बर। का नाम हे भाई आप मन के? हेमदास सोनवानी। हाँ, का बूता करथस? कृषि। कृषि काम? हाँ। त का का धान लगाए हस? महामाया, सरना। हाँ, अउ कब तक के आ जाही धान ह? ये दीपावली म आ जाही। अच्छा, दीपावली म आ जाही कहिथे। हाँ। अउ का दवाई पानी काम हो गे? दवाई काम हो गे। हाँ, मतलब पूरा दवाई पानी काम। हाँ, दवाई काम हो गे। फसल बढ़िया हे? फसल बढ़िया हे। अउ पानी कमी थोरे हे? नहीं, ये पानी कमी। भरपूर हे कहिथे? भरपूर हे। हाँ। संझा के बेरा हो गे त संगवारी हो, आप मन देख सकत ह, जेन गाय गरु हे तेन अपन अपन घर डहर जावत हे। धमहा गांव ह मुंगेली पथरिया रद्दा के तीर म बसे हे, त बहुत झन संगवारी भाई मन कहूँ आथे जाथे त बस म घलो चल देथे, अउ जेखर खुद के गाड़ी मोटर हे तेन अपन खुद के गाड़ी मोटर म घलो चल देथे। मुंगेली पथरिया के बीच म बेरा बेरा म बस घलो चलथे। का नाम हे भाई आप मन के? लुकाऊ राम ध्रुव जी। अउ का बूता करथस? पीडब्ल्यूडी में कर्मचारी। अउ लइका मन के झन हे? सात झन। का का नाम हे? अब नाम ल तो नाम ल भुला गे लइका मन के। हाँ। अउ कतका कतका पढ़थे लइका मन ह? 8वीं, 9वीं, 10वीं, 12वीं पढ़े। हाँ। दिलेश्वर। हाँ, लइका मन के नाम हे? हाँ। हाँ। दिलेश्वर, दिलीप। हाँ। राम रतन। हाँ। लक्ष्मण। हाँ। रतिराम। हाँ। अउ संतोष। तेन बताए आप मन पीडब्ल्यू काम, एला कहाँ करथे काम ला? रायपुर रोड अउ पथरिया रोड। रायपुर रोड अउ पथरिया रोड म? हाँ। हाँ। संगवारी हो, मैं हबर गे हंव धमहा गांव के सतनामी पारा म। आप मन देख सकत ह, चौरा म बहुत सुंदर जैतखाम के निर्माण घलो करे गए हे। सतनामी पारा म गली के तीर म संगवारी हो, आप मन देख सकत ह, बहुत सुंदर मंदिर घलो बने, जेकर गेट अभी बंद हे। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब म धमहा गांव के वीडियो ल देखत ह, कमेंट बॉक्स म लिख के जरूर भेजहू। जयचंद। हाँ भैया। धमहा गांव के कौन सा पारा म आगेन अभी? हमन सतनामी पारा म आगे। सतनामी पारा म आगेन तो? हाँ। हाँ, अच्छा। त ए मंदिर कतेक पुराना हे? ये 28-29 साल हो गए हे। 28-29 साल पुराना हे? हाँ। त 18 दिसंबर के मतलब कुछ कार्यक्रम होथे का? 31 तारीख के होथे हमर गांव म। 31 तारीख के? हाँ। का का होथे एमे? पंथी नृत्य होथे, रात भर के कार्यक्रम। रात भर के। अउ कहाँ कहाँ ले आथे टोली मन? हर 20 गांव से आथे। हाँ, हाँ। हाँ। हाँ भाई, ये मंदिर कतका पुराना हे? ये 30 साल पुराना हे। 30 साल पुराना हे? हाँ। हाँ, त जैसे 18 दिसंबर के या 31 दिसंबर के कुछ कार्यक्रम होथे? 31 तारीख के होथे, रात भर प्रतियोगिता, पंथी प्रतियोगिता। अच्छा, रात भर होथे, त कौन कौन गांव ले आथे? सब टोली वाले? गांव आथे, 30 गांव। हाँ, हाँ। रात भर होथे कहिथे? रात भर होथे। हर साल होथे? 8 के बजत ला। हाँ। हर साल। हर साल होथे कहिथे? 20 साल हो गए होवत। अच्छा, 20 साल हो गए होवत। संगवारी हो, अब बबा मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। आप मन देख सकत हव कैसे बबा बढ़िया घर के दुवारी मेर बैठे हे। जय सतनाम बबा। जय सतनाम, जय सतनाम। पाँव परत हंव। खुश रह। सब बने बने बबा? बने बने हंव। का साग खाए हस? आज भांटा आलू। भांटा आलू खाए हस? हाँ। अउ का बूता करथस? अउ का बूता, ठलहा आना जाना कहीं। हाँ, ठलहा आना जाना कहिथे। हाँ। हाँ, नाती नतरा मन के झन हे? नाती नतरा मन पाँच छह झन हे। हाँ, का का नाम हे लइका मन के? लइका मन के नाम हे हिमेश। हाँ। बड़े के। हाँ। हार्दिक। हाँ। संस्कार। हाँ। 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 सिद्धार्थ। सिद्धार्थ के भी। आई गुड्डू मन कोन, मन हे दे? नाती ही मन। नाती? हाँ, वही आवत एक झन। हाँ। नाती। का नाम हे गुड्डू तोर? संस्कार सोनवानी। संस्कार नाम हे तो? हाँ। अउ कतका पढ़थस? पहली। कोन मेर के स्कूल में जाथस पढ़े बर? ओ मेर के जाथस। हाँ। कहाँ जाथस भैया? ए, घर जात हंव। घर जाथस, बुता म गे रहे? हाँ, दवाई लाए बर धान पान। अच्छा। बने सब बीमारी के गा। का नाम हे आप मन के? मोर सुभाष सोनवानी। जय सतनाम भैया। जय सतनाम। सब बने बने ना? हाँ, सब बढ़िया भैया। हाँ, अउ का काम करथस? भाई, खेती किसानी का, किसान आदमी का करबे भाई? हाँ, त कहाँ गे रहेस दवाई लाए बर? ये दे पथरिया मोड़। पथरिया मोड़, का दवाई लाए हस? अब ये दे माहू के अउ एकर मकड़ी के। हाँ। हाँ, स्वर्णा धान बर गा अभी लगत ओखर। त काल बर सींचबे? हाँ, नहीं, थोड़ा 8 दिन के बाद छींचहूँ, अब थोड़ा बराबर छटकन दे कहीं। हाँ, बराबर छटकन तक धान ला तक दे, हाँ। पोठा जही त। हाँ, पोठा जाही त। हाँ, हाँ। हाँ, हाँ। म सुंदर सीसी रोड बने संगवारी हो, आप मन देख सकत हव कतका सुघ्घर ए घर ह दिखत हे। महागांव के एक तीर म बढ़िया मुंगेली, पथरिया, बिलासपुर रद्दा हे संगवारी हो, अउ एक तीर म आगंग नदिया घलो बहत हे, बीच म जमहागांव बसे हे। जयचंद भाई पूरा आज मोला गांव घुमावत हे। संगवारी हो, गली घूमत घूमत मैं पहुंचत हव आगंग नदिया डहर जाए वाला रद्दा म। आप मन देख सकत हव बढ़िया मंदिर घलो मेर बने हे। जमहागांव म राम मंदिर घलो संगवारी हो, आप मन देख सकत हे भगवान श्री रामचंद्र, लक्ष्मण, माता सीता, हनुमान जी के मंदिर आय। मंदिर के भीतर म भगवान श्री राम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान जी के बहुत सुंदर प्रतिमा के स्थापना घलो करे गए हे। जय श्री राम, जय माता सीता लक्ष्मण, जय बजरंग बली। का नाम हे गुड्डू आप मन के? मेरा नाम है ओम यादव। अउ कतका पढ़थस? मैं क्लास 10 में। क्लास 10 मतलब 10वीं? हाँ, 10वीं। कहाँ जाथस पढ़ाई करे? मैं जाता हूँ मुंगेली। मुंगेली जाथस जी? हाँ। कै किलोमीटर हे मुंगेली ह? मुंगेली यहाँ से 10 किलोमीटर है। 10 किलोमीटर हे। हाँ। रोज आना जाना करथस बढ़िया गाड़ी में? रोज, हाँ। हाँ। स्कूटी में जाता हूँ। हाँ। सिंपल कुछ भी कर लेंगे। पाँव परत हँव काका। सब बने बने? हाँ। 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 का साग खाए हस? आलू। आलू खाए हस? हाँ। अउ कुछ काम बूता करथस? हाँ। हाँ। ये अउ खतिया तो रही हो। हाँ। अउ लइका मन के झन हे आप मन के? छह झन। हाँ, छह झन हे लइका मन। हाँ, हाँ। का नाम हे काका आप मन के? लखन। हाँ। मरई। लखन मरई। जय बूढ़ादेव काका। जय बूढ़ादेव। सब बने बने? हाँ, सब बढ़िया। का बूता करथस? भाई के खेती किसानी। खेती किसानी करथस? हाँ। त का का लगाए हस? धान लगाए हैं, धान। का धान हे? गर्मी धान। गर्मी धान हे कहिथे। फिर सरना। सरना कहिथे। हाँ। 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 त खातू माटी काम हो गे? हो गे पूरा। अब लुए के पारी आगे कहिथे। हाँ, लुए के पारी। त कोन महीना म आही धान ह? अभी ये साहे म आ जाही कहूँ। एक कातिक अगहन म? हाँ। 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 अउ लइका मन के झन हे? 10 झन। 10 झन? हाँ। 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 अउ बर बिहाव कर डरे? हाँ। हाँ, लइका मन के? संगवारी हो, ए आगंग नदिया ए, आप मन देख सकत हे, बढ़िया लबालब पानी भरे, बढ़िया धार ह चलत हे। नदिया के ए पार म जमहागांव हे, अउ नदिया ल पार करबे तहां ले पीपर पारा पालचुआ नाम के गांव घलो बसे हे। कतका सुग्घर पानी भराए संगवारी हो, आप मन देख सकत ह। ए पानी धार ह चलत हे। हाँ भाई, हाँ भैया। जेन आप मन के गांव जमहा हे, वो आगंग नदी किनारे बसे हे ना? हाँ। ते आगंग नदी में जेन बांध बने, कतेक पुराना हे? 25 साल पुराना है। 25 साल हो गे बने? हाँ। अउ नहर भी निकले हे? निकले हे, हाँ। त कहाँ कहाँ तक के जाथे पानी बहुत दूर जाथे। कोन कोन गांव जात होही तब वो? नवागांव, बलौदी, हाँ। जोता, नहना, हाँ। खपरी, हाँ। पूरा जाथे। तैं जानत हस भैया, मतलब कतेक दिन हो गे बने लगभग? 25 साल हो गे। 25 साल हो गे कहिथे? हाँ। ए बांध ल बने? हाँ। हाँ, त कोनो आय रिहिस का उद्घाटन म ओ समय? ओ समय नहीं आए उद्घाटन में इतने। ऐसे मंत्री उंत्री, बड़े नेता मन? बड़े नेता नहीं आए। अच्छा, हाँ। एकर शिलान्यास में अर्जुन सिंह आया। ओ, आय रिहिस कहिथे? हाँ, हाँ। शुरू उद्घाटन में। हाँ, हाँ। कहाँ जात हस भैया? घर जात हूँ भैया। घर जात हस? हाँ। हाँ, हो गे जाए के बेरा? हाँ, हो गे। हाँ, हाँ। महागांव म पानी के कमी नइ हे संगवारी हो, एक डहर बढ़िया नदिया हे, नहाए धोए के सुविधा हे, अउ पिए के पानी घलो इहाँ ला कस के हे। एक पानी टंकी घलो बने हे, नान नान, जेम बढ़िया पिए के पानी के सुविधा घलो हे। ए पानी टंकी कब के बने भाई? ए हा एक महीना होवत हे। एक महीना हो गे? हाँ। मतलब पिए के पानी के बढ़िया साधन कहिथे? हाँ, पिए के पानी के साधन। त 24 घंटे चलथे? 24 घंटा चलथे। ते टंकी, नानकन टंकी हे, तेमा पानी, बड़े पानी टंकी लाथे कि बोर लगे, बोर हे? बोर लाथे, सामने में हवय बोर हे। अच्छा, बोर हे कहिथे? हाँ। हाँ, त अइसने अइसने के ठन पानी टंकी तो गाँव में? चार ठन हवय। चार जगह हे कहिथे? हाँ। हाँ, मतलब पानी के बढ़िया साधन पिए के दे। हाँ, साधन। अउ नहाए धोए बर? मतलब नहाए बर भी इही म नहाथे। नहाए बर, अउ नंदिया? नंदियो जाथे। हाँ, नंदिया जाथे नहाए धोए। कति बर आ गेन भैया, जमहागांव म? गाँव के बांधा मेर आ गेन। गाँव के बांधा हे? हाँ। त सब नहाथे धोथे कि नहीं एमा? नहीं नहावे, गाय गरुआ के काम आथे। गाय गरुआ के कहिथे? हाँ। मतलब जैसे गाय गरुआ, बइला, भैंसा, कुकुर, बिल्ली। रहिथे त इही म धोथे। हाँ, इही म धोथे कहिथे। हाँ। हाँ। संगवारी हो, आज पूरा जमहागांव ला जयचंद भाई अउ राजकुमार भैया मोला पूरा गांव घुमाइस हे। यमहा गांव के सब्बो संगवारी भाई बहिनी मन ला, पढ़इया लइका मन ला, जयचंद भाई ला, राजकुमार भैया ला, अउ पूरा पारा के जेन संगवारी भाई मन बढ़िया गोठ बात करिस हे, सब झन ला बहुत बहुत धन्यवाद। मन के कृपा अउ सहयोग ले ही जमहा गांव के वीडियो बनाए बर संभव होइस हे। संगवारी हो, अब चलथन पीपर पारा के लइका मन, जेन ह नदिया म कूद कूद के नहावत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, नान नान लइका मन बढ़िया कूद कूद के नदिया म नहावत हे। सब लइका मन पीपर पारा पाल चौक लइका, जेन बढ़िया नदिया म नहाए बर अभी आए हे। लइका मन से थोकन गोठ बात ला कर लेथन संगवारी, कतका सुग्घर लइका मन नहावत धोवत हे। तोर का नाम हे गुड्डू? सनी। अउ कतका पढ़थस? तीसरी। अभी नहाए बर आए हस? हाँ। मजा आवत हे? हाँ। हाँ। तोर का नाम हे गुड्डू? लक्ष्मी नारायण। लक्ष्मी नारायण। हाँ। अउ कतका पढ़थस? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। गाँव के स्कूल म? हाँ। हाँ। अउ रोज जाथस स्कूल? हाँ। मजा आथे नहाए म? हाँ। तोर का नाम हे छोटू? सूर्यभान। सूर्यभान। हाँ। अउ कतका पढ़थस? चौथी। चौथी पढ़थस? हाँ। रोज जाथस स्कूल? हाँ। हाँ। तोर का नाम हे गुड्डू? गौतम। अउ कतका पढ़थस? चौथी। अभी नहाए बर आए हस? हाँ। मजा आवत हे कूद कूद के नहाथस त? हाँ। हाँ। तोर का नाम हे गुड्डू? धनराज। का नाम हे? धनराज। धनराज। हाँ। अउ कतका पढ़थस? आठवीं। आठवीं पढ़थस? हाँ। अभी नहाए बर आए हस? हाँ। ए नदिया का नाम हे? आगर। आगर नदिया हे? हाँ। मजा आवत हे नहाए म? हाँ। तोर का नाम हे गुड्डू? पुष्पेंद्र। पुष्पेंद्र। अउ कतका पढ़थस? चौथी। चौथी पढ़थस? रोज जाथस स्कूल? हाँ। के बजे लगथे स्कूल ह? 9:45। 9:45 म लगथे? हाँ। मजा आवत हे नहाए म? हाँ। हाँ। संगवारी हो, अभी मैं गांव घूमत हंव, आगर नदी के तीर म घूमे गए रहेंव, लइकन घलो संग म घूमत हे। कइसे छोटू हो, घूमत हन बढ़िया? हाँ। कइसे लगत हे जी? अच्छा। अच्छा लगत हे, बढ़िया जी भर के नहाए ना नदिया म। हाँ, अब स्कूल जाहू दउआ? हाँ। हाँ, देख सकत हो संगवारी हो, कइसे मैं सुंदर गांव घूमत हंव, अउ लइकन घलो संग म घूमत हे। संगवारी हो, आज मैं गांव घूमत हंव, वीडियो बनाए गे रहेंव जमहा गांव, त लइकन बढ़िया सुग्घर आगर नदी म नहात रहिस हे। आज लइकन घलो मोर संग म गांव घूमत हे। कइसे छोटू, घूमत हन बढ़िया? हाँ। अउ नदी म नहाए हे दउआ? हाँ। हाँ। का गाड़ी चलात हस गुड्डू? ट्रैक्टर। ट्रैक्टर चलात हस? हाँ। कोन लेइस हे ट्रैक्टर ला? मोर पापा ह। तोर पापा लेइस हे ट्रैक्टर ला? हाँ। के पैसा के? 100 रुपया। 100 रुपया के ट्रैक्टर हे? हाँ। हाँ, बढ़िया ट्रैक्टर चलात हस। तो रहिस संगवारी हो बढ़िया जमहा गांव के वीडियो, अउ पीपर पारा के लइकन बढ़िया नहावत धोवत रहिस नदिया म, तेखर से गोठ बात कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, वीडियो ला मोर देखत रहो।